एला कहाँ ले लाने हस? तोला कहाँ लाने हँव जी? ओहो, इंडिया, इंडिया। हाँ प्रभु, इंडिया। अरे सबे कुछ ला एक घाव बता ना मोर बाप। अरे तो वार्ड नंबर 12, सिविल लाइन, रायपुर, छत्तीसगढ़, नाम देवराज सिंह। नाम देवराज सिंह, वार्ड नंबर 12, सिविल लाइन, रायपुर, छत्तीसगढ़। हाँ, मिल गे। फेर ये फोटो एकर चेहरा से मिलत नहीं है ना यार। ते दूसर ला धर के ले आनेस का जी? नहीं प्रभु, मैं तो सही मनखे ला हूँ। मैं देखत हूँ, आजकल तोर काम बूता में मन नहीं लगे। चित्रगुप्त! क्षमा प्रभु, क्षमा। अतेक हो हल्ला काबर होवत हे? देखव ना, ये यमदूत हा आन की जगह में आन मनखे ल धर के ले आने हे। का कहे चित्रगुप्त? आन के जगह में आन ला धर के ले आए हे? चित्रगुप्त, सुविधा ज्यादा दे पड़े हँव, तेकर सेती ये लापरवाही होवत हे। एक गोबर चोता के एक महीना के पेमेंट काट ले। दया करहू प्रभु, दया करहू। मोर लोग लइका मन भूखे मर जाही। मैं तो सही मनखे ला हँव प्रभु। कइसे जी, तिही हरस नी देवराज? यस, मही हरंव देवराज सिंह। देखो प्रभु, इही हरे देवराज। हैं? चित्रगुप्त। जी महाराज। अरे, जब ये बायोडाटा सही हे, तो ये फोटो एकर चेहरा से काबर नहीं मिलत हे? कुछ तो गड़बड़ हे महाराज। Confusion, very confusion. Chitragupta, मैं तोला पहिली कहे रहे हँव, अरे ये कंप्यूटर वम्प्यूटर के चक्कर में झन पड़ कहिके। अरे एकर से बढ़िया तो तोर बही खाता रहिस हे। हव। हाई टेक के जमाना हे महाराज, इहाँ तो रोज लाखों आदमी मरत हे अउ जमनत हे। मैं अकेल्ला मनखे अतेक बड़े बही खाता ला कइसे मेंटेन करहूँ महाराज? ठीक हे। यमदूत। जी प्रभु। अइसे कर, एला पेंडिंग वाला बाड़ा में डाल दे। जी प्रभु। ए, चल। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। महाराज, पूजा त करन दे बेटा, पूजा नहीं करन देबे? जय हनुमान ज्ञान गुण सागर। महाराज, तुंहर निसानी ल दे रहितेंव गा। पूजा तो करन दे बेटा पहिली। जय। एक घंटा म ला दूँ महाराज। अरे घंटा वाले, घंटा ल छोड़, पहिली पूजा करन दे। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। ला दूँ ना महाराज। लान देबे तेला त मैं जानत हँव, पहिली पूजा त करन दे, बजरंग बली हा नाराज हो जाही रे। जय हनुमान ज्ञान गुण सागर। हाँ। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। अरे काला गिरा दे हस रे। ये ले आओ। हे भगवान, टेंशन, भारी टेंशन। कइसे रे बुद्धू? हाँ? वो निसानी मांगिस तो काबर देस? कोनो मांगही तो नहीं दूहूँ गा। मांगिस तब तो दिस गा। मांगिस तो दे दिस गा। त हमला काबर मारथस गा घेरी बेरी? हमला काबर मारथस? कोनो काही मांगे त मोर घर ला बर्बाद कर देहू का? तुम दूनों झिन हा बिना दाई ददा के अनाथ लइका हो कहिके मैं हा पाल पोस के तुमन ला बड़े करे हँव, एकरे सेती रे मोर घर ला बर्बाद करे बर। तो कोनो कुछ मांगही तो कइसे करतेन बताओ? अरे कइसे करतेन? बहाना नहीं मार सकत रहे रे। सही कहा यार डोकरा, बहाना नहीं मार सकत रहे। तो हमला तो बहाना मारे बर नहीं आय जी। हाँ, वो निसानी मांगिस ना, हाँ। तोला कहिते ओकर पत्ती मन टूट गे हे, ओकर खीली निकल गे हे, है नी, ओकर बांस ह चिरा गे हे, हाँ। ओमा चढ़त नहीं बनत हे, हाँ। अइसे कहिते बेटा। हाँ, इही ल बहाना कहिथे गा। ये तो एकदम सरल हे। अब मैं तो कोनो ल भी बहाना मार दे हँव। शाबाश मोर बुद्धू बेटा, आज के बाद घर के कोई सामान एती ओती नहीं होना चाहिए, नहीं ठीक नहीं होही, बता देत हँव, आय? बुद्धू। कोन रे? ए बुद्धू। ए ददा, ठगिया। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय। बुद्धू। तैं न मोला एकदम अच्छा लागथस। काहीं बोल ना बुद्धू। ठगिया, का बोलँव ठगिया? मैं तोला देखथँव ना, त मोर आँखी के आगू में एकदम रोटी छा जाथे गो। तोर इही अदा के तो मैं दीवानी हँव बुद्धू। महावीर विक्रम बजरंगी। देख ना बुद्धू, तोर राहत ले मोर घर अदर कचर परे हे। यहो दे, तो मैं का कर सकत हँव ठगिया? तुँहर बाहरी ला दे ना बुद्धू। बाहरी ला? सुन ना ठगिया, वो बाहरी के ना पकती मन ह टूट गे हे, वो खीली ह निकल गे हे, बांस ह चिरा गे हे वो, ओमा चघत नहीं बनय, त चघबे त कहूँ गिर गा जबे ता। बाहरी में पकती होथे का? तेमा ओकर पकती टूटही, ओकर खीली निकलही, ओकर बांस चिराही। बाहरी म कोनो ला चढ़त देखे हस? त नइ चघय का जी? फेर बाबू ह तो। बाहरी ला हाथ म लुगाए हस अउ लबारी मारथस। हम जात हन, आज ले तोर संग नइ बोलन, खिड्डी। ए ठगिया, हम तो तोर करा बहाना बनात रहेन वो। ए ले, लेग जा बाहरी ला। सच बुद्धू? मुची। मैं घर ला बहार के ना वापस लान दूँ, आय? टाटा, बाय। मोला झुलटू राम बना दिए। ठगिया, मैं तोर काम ला कर देंव, आय? काम ला कर दे हस, तो मोर ऊपर कोनो एहसान नइ करे हस, समझे? का कहे? अउ ये बाहरी, ये बाहरी तो हमर घर के। कइसे? एला चोरा का लेगत हस? रुक जा, रुक जा, महाराज ला बतात हँव, रुक जा। सुन ना चतुर, सुन ना, हम तो मजाक करत रहेन, तैं तो सही में रिसा गेस। हमर घर के बाहरी ना टूट गे हे, त 1 घंटा बर ना बुद्धू ले मांग के लाए हवं। तैं तो मोला चोर कहि देस अउ चुरा के लाने हे कहत हस बड़ा। सुन ना ठगिया, सुन ना, रो झन, रो झन। महूँ तो मजाक करत रहेंव। अइसे कर, तैं ये बाहरी ला पूरा लेग जा, अब कभू झन लाबे। ये चतुर के वादा हे, महाराज ला मैं देख लूहूँ। गऊ। बिटिया। टाटा। बाय। अरे दासड़ा रे, मैं का कर डरेंव? जय बजरंग बली, जय बजरंग बली, आय, जय हनुमान ज्ञान गुण सागर। टूरा मन कहाँ चले गे? जय कपीस तिहु लोक उजागर। अंगना अभी तक के नइ बहारे। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। बुद्धू! ए बुद्धू! हाँ बाबू। अभी तक अंगना कइसे नइ बहारे? हाँ। हैं? अरे बाहरी म बहार ना, ये कपड़ा म का कचरा सकेलत हस? बाहरी म तो बहारेच नइ सकय। काबर नइ बहार सकय? कहाँ ले बहारे सकही गा? बाहरी ला तो ये बुद्धू ठगिया टूरी ल दे दे पोगरी हमेशा बर। हमला मारत रहिसे हो। कइसे बुद्धू? हाँ बाबू। बाहरी कहाँ गे बेटा? बाहरी ला तो ठगिया मांग के लेगे बाबू। तोला केहे रहेंव ना, कोनो काहीं मांगही त बहाना मार देबे कहिके। तो बहाना तो मारे रहेंव गा। बहाना मारे रहे त कइसे लेगे? तो केहे रहेंव, अइसने तो केहे रहेंव गा कि बाहरी के पकती मन ह टूट गे हे, खिल्ली मन निकल गे हे, अउ बांस ह चिरा गे हे, अउ ओमा चढ़त नइ बनय कहिके। हत रे भोकवा, वो बहाना निसैनी बर बताए रहेंव रे। बाहरी बर कहिते, ओखर रस्सी ह ढिलिया गे हे, काड़ी ह झड़ गे हे, ओमा बहरावत नइ हे, अइसे नइ कहे रहिते रे। वहाँ ते, लेकिन तब हमला इतना नइ बताए रहे गा, बताते त नइ बोल देतेंव। हे भगवान, एखर काय होही रे? टेंशन, भारी टेंशन रे। आय, तैं कहाँ गे रहे रे मुड़मुड़वा? अच्छा बेटा, काखर घर के पानी डोहारत रहे रे? आय, काखर घर के पानी डोहारत रहे? हे भगवान, अरे टेंशन रे, भारी टेंशन रे। रस्सी ह ढिलिया गे हे। तोरे कारण मारिस डोकरा मोला। सुन ना, काड़ी ह झर गे हे। अउ बहारत नइ बनत हे। टेंशन, भारी टेंशन हे भाई कहू।